इत्थूं दियां मच्छियां एह्दे बिच गै रौह्न, ओह् सानूं थोह्ड़ा ज्यादा चेता करदा। ज्यादा कु'त्थै पुज्जना? इत्थै बूह्टे बी लग्गे खराब। कप्तान साहब, बहुत कप्तान साहब। कम्म ऐ। ओह् ठीक ऐ, साढ़ा ठीक ऐ। नेईं ते पाओ तुस। सारे, सारे लाओ, सारे। एह् पाओ। उद्धर होई जाना। साढ़े आ रही ऐ, साढ़ा कुछ। चलो, जय हो। कम्मा दी शुरुआत करचै महाराज। Very good. ले उठो। सरपंच, इक होर पाओ। चलो, अपना पाओ। नहीं, नहीं, भराई आओ। इक होर वाला पाना। ओह् पाना, पाना, सरपंच पांदे। सरपंच। ओह् बड़ा, ओह् ठीक ऐ, PRI होंदा ऐ। मेरी सुना गल्ल। तू फड़ा हा। हां, चलो उप्पर हुन। चलो प्रधान जी, तुस बी चलो उप्पर। वंदे मातरम। वंदे मातरम। जय श्री जय श्री राम। जय श्री राम। अरे थोड़ा ही आ दो। चोरी मारा। चोरी है, चोरी है। Very good. चढ़ाओ प्रसाद। एह् कम्म अज्ज दयाला चक्क तलाब, ढल्ली तलाब रली मिलियै उत्थै अज्ज फारेस्ट डिपार्टमेंट दी तरफा दा शुरू होआ। एह् कम्म 38 लक्ख दी लागत दा है, जेह्दे बिच पैह्ले फेज बिच एह् कम्म 22 लक्ख दा है। इस कम्म वास्तै साढ़े जेह्ड़ी दयाला चक्क दी चौधरी बरादरी, एह् उं'दे ओह्दे च आंदा ऐ, जेह्दे सरपंच पथवाल दे साढ़े काका जी साढ़े कन्नै न। साढ़े कन्नै इं'दे चौधरी साहब होर, साढ़े कैप्टन रिटायर गणेश जी, साढ़े इत्थों मंदर दी जेह्ड़ी कमेटी ऐ, उत्थों दे साढ़े मेन जेह्ड़े न, जि'नें बड़े लोकें च सुधार लेआंदा, यंगर जनरेशन च सुधार लेआंदा, साढ़े हीरा लाल जी। बाकी मोजिज लोक सारे इत्थै आए दे न। साढ़े कैप्टन साहब किशन सिंह। एह् बी साढ़े कन्नै न। मतलब, एह् कम्म सारे लोकें दी कलेक्टिव एफर्ट कन्नै आया। एह्दे बिच डिपार्टमेंट च दे साढ़े कमिश्नर सैक्रेटरी संजीव वर्मा साहब, उं'दा अस बहुत बहुत शुक्रगुजार करने आं कि 18 फरवरी गी ओह् ढल्ली स्कूल आए दे हे, जेह्दे बिच अस सारे लोक उत्थै शामिल हे उं'दी मीटिंग च। उस बेल्लै उ'नें इत्थै दौरा कीता हा, आइयै तलाऽ दिक्खेआ हा, तलाऽ प्लान च रखाया ते असेंगी 38 लक्ख रपेआ मंजूर होआ। एह्दे वास्तै असें संजीव वर्मा साहब दा, उं'दी सारी टीम, जेह्दे च साढ़े डीएफओ साहब राहुल सिंह जी, जेह्ड़े हून आए दे बी ऐ हे, जि'नें प्लान दी चर्चा बी कीती, उं'दा बी बहुत बहुत शुक्रिया। साढ़े रेंजर इत्थों दे पटैड़ी दे साढ़े गोपाल सिंह जी, उं'दा बी बहुत बहुत शुक्रिया। बाकी साढ़ी इत्थों दी जनता, खास करियै दयाले चक्क दी, साढ़े सरपंच साहब, सारें दे साथ, समर्थन और सैह्योग कन्नै एह् कम्म सिरा चढ़ा करदा। एह् तलाऽ, एह् जमीन 27 कनाल जमीन ऐ। एह् साढ़े जट्ट बरादरी दयाले चक्क दी जमीन ऐ। एह् तलाऽ दी बड़ी परानी डिमांड ही। अस चांह्दे हे कि एह् बनै और सारी नेबरिंग जिन्ने बी पिंड ऐ, एह् सारे लोक एह्दा फायदा उठान। बड़ा अच्छा मंदरें दे बिच एह् तलाऽ ऐ, बहुत बड्डा तलाऽ ऐ, रोड दे कंढै ऐ। साढ़ी बरादरी दा बड़ा गै इंटरस्ट रेहा और हून जाइयै असें साढ़े सरपंच दे सैह्योग कन्नै, साढ़े सुभाष जी सरपंच ढल्ली दे, इ'नें सारें गै सानूं सैह्योग कीता। अस इस तलाऽ बनाने दा कम्म शुरू कराया अज्ज। अग्गें साढ़ी बरादरी दे सब अज्ज इत्थें आए दे हे, सारें कट्ठे होइयै असें कीता, सारें डिसीजन लेआ कि तलाऽ दी शेप जेह्ड़ी ऐ ना बिगड़ै, जिन्ना हारा कम्म होना ऐ तलाऽ दे अंदर अंदर होऐ। बाकी जेह्ड़ा बाह्र दा कम्म ऐ, जेल्लै साढ़ी बरादरी मुड़ियै डिसीजन लेइयै इ'नेंगी अग्गें सनाङन, फ्ही अगला कम्म शुरू होग। बिना पुच्छे अगला कम्म शुरू नेईं होऐ। इ'नें सरपंच ने, साढ़े सुभाष होरें, डीएफओ साहब आए दे हे, इ'नें सारें गै सैह्योग दित्ता। साढ़े कैप्टन किशन सिंह होर, साढ़ी बरादरी दे, साढ़े मेरे गै ब्रदर, और बाकी होर पिंडा दे बी लोक सब इत्थै शामिल हे। सारें दे सामनै एह् कम्म शुरू होआ, सब खुश न। और बस एह्दे कोला ज्यादा निं में बोलना चांह्दा। अगला कम्म जेह्ड़ा सानूं बगैर पुच्छे नेईं होऐ। अज्ज इस तलाऽ दा इनॉग्रेशन जेह्ड़ा कीता इ'नां ने, एह्दे विच सरपंच पंचायत दयाला चक, काका सरपंच, सुभाष सरपंच होर और मैंबर साढ़े ब्रदर कैप्टन गणेश सिंह होर, एह् सारे इत्थै आए दे हे। जट्ट बरादरी दे जिन्ने बी लोक हे, साढ़े सब इत्थै आए दे हे। इं'दी सैह्मति कन्नै इस तलाऽ दा अज्ज जेह्ड़ा इनॉगरेशन कीता गेआ और बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि पैह्लें अज्ज कोलों काफी टाइम दा पैह्लें दा एह् लोकें दी डिमांड ही और अस thanks करने आं कि बीडीओ साहब दा, एग्रीकल्चर, फॉरेस्ट डिपार्टमेंट दा, कि जि'नें साढ़ी जेह्ड़ी डिमांड ही ओह् उ'नें अप्रूव कीती और अप्रूव करने दे बाद जेह्ड़ा बी फाइनेंशियल पैसा जिन्ना आया हा ओह् थुआढ़े सामनै इ'नें सनाया, 38 लक्ख रपेआ आया ओह्दा। और as a step by step एह्दा फंक्शन होना ऐ। और तलाऽ दा जेह्ड़ा कम्म ऐ जिस बेल्लै एह् होग, ताकि कोई बाह्र दा बी बंदा आंदा ऐ ते ओह् बी दिखदा कि यस, इत्थै कोई कम्म होए दा, तलाऽ बने दा, मंदर न इत्थै साढ़े लागै। और में सारें दा अगेन बहुत बहुत thanks करना चाह्न्नां, मैंबर साहब दा, सरपंच ढल्ली, साढ़े सरपंच काका होर, और मेरी जट्ट बरादरी दे जिन्ने बी बजुर्ग हे, ओह् सारे इत्थै आए दे हे। और इं'दी मौजूदगी दे बिच बीडीओ बी, डीएफओ बी आए दे हे। ते अज्ज इस तलाऽ दा जेह्ड़ा ऐ, ओह् कम्म इ'नें शुरू कीता ऐ। ते पूरी इं'दी टीम गी साढ़ी तरफा बहुत बहुत thanks और बहुत बहुत धन्यवाद। सरपंच गी आखना चाह्न्नां कि 1 1 ते 2 11 होंदे न। असें 2013 च एह्दा तलाऽ रक्खेआ, उत्थै किश शरारती तत्व आए, ओह् पैसा कैंसल कराया। साढ़ी बैठक होई, सुभाष हुंदे नै, साढ़े पैंच गणेश होर, उं'दे घर आह्ली ऐ। में आखेआ, "इ'यां साढ़ा तलाऽ ऐ, प्रायोरिटी वाइज चलने आं। जे इक गै निं लग्गग, दो कि'यां लग्गङन?" एह् बी पसोआल पंचैत साढ़ा नांऽ औना। मेरे इ'यां 11 बाड़ां, ढल्ली बी ऐ, भटियाड़ी, में बाड़ां निं समझदा कोई दफ्तर गेदा कम्म कराने आस्तै। जेकर मेरी जरूरत बनै, में ढल्ली भटियाड़ी दे साइन करी ओड़ना, ओह्दे कोई फायदा निं ऐ, में उसी जानना ऐ। ठीक ऐ। फ्ही साढ़े पैंच हुंदे नै गल्ल कीती, जट्ट बरादरी नै गल्ल कीती, में सुभाष होरें फोन कीता, में आखेआ, "सारे कन्नै लैने आं, 1 1 ते 2 11 होंदे।" बाकी 38 लक्ख दा जेह्ड़ा कम्म ऐ, पैह्ली अलाटमेंट लग्गेगी, जित्थै लोक आखन माड़ा कम्म होआ दा, उत्थै बोली बी सकदे। असें कम्म रखाने होंदे, होर बी लेऔने होंदे, उत्थै लोक दा, जनता दा बोलना बी पूरा हक्क ऐ। कम्म शैल होना चाहिदा, ठीक होना चाहिदा, जनता दे हित च कम्म होऐ। पैसे बी लाए दे बेकार जान, ओह् निं जाने चाहिदे। में इन्ना आखना चाह्न्नां, साढ़ा पूरा लोकें दा हक्क ऐ पुच्छना, पुच्छी सकदे। और कम्म जेल्लै शुरुआत होई जाग, जि'यां पैह्ला लग्गग 38 लक्ख, पैसा जेह्ड़ा इं'दे कोल बड़ा ऐ, तलाइयें दा इ'नें जेह्ड़ा दित्ती दियां न, प्रायोरिटी वाइज तलाइयां न। साढ़ियां 13 तलाइयां गेदियां, 13 प्रायोरिटी च न। हून उ'नें सारे पैसे लाने न। ओह् साढ़ा दूआ देआला गणेश होरें दित्ती दी इक तलाई देआले चक्क आह्ली जेह्ड़ी ना, ओह् प्रायोरिटी वाइज सैकंड नंबर पर ऐ। थर्ड नंबर में रक्खी दवाला। दवाला तलाई तुस गेदे परसों, कैं लड़ना नेईं, लड़ाई ने केह् होंदा, मजा निं औंदा। में आखेआ पैह्लें देआली चक्क आह्ली बनाओ, कि अस रस्ते लंघने आं, उत्थै माता दा मंदर ऐ, शिव जी दा मंदर ऐ, कन्नै इक स्कूल ऐ कन्नै, क्या बात ऐ, शैल बनी जाग। ते इ'यां सुभाष होरें आखना चाह्न्ने आं, बड़े प्रैशर आया सुभाष होरें बी, मिगी बी। ओह्दी असें इक परसों नैट बी दिक्खेआ, भी सरपंच बनी गे, केह् बनी गे। देखो, कोई सैह्मति निं होऐ, अपना आकड़े रौह्ना, सरपंच केह् ऐ? हर बंदे ने मिलियै चलो, जि'यां सुभाष होर चला दे न, अस चला दे, लोकें लेई चला ने आं। अस कुसै नांह् निं कीती, कोई कम्म आस्तै आया होग, भाई, अपनी मर्जी दा 100 बारी नेईं आया होग। में अपनी पंचैत गी आखना चाह्न्नां कि मेरे कम्म जेह्ड़े अपनी पंचैत दे सिर मत्थे न, जि'यां मिगी आखङन, में इ'यां चलगा, बाकी सुभाष होर जि'यां आखङन, इ'यां अस अग्गें कम्म करागे, अग्गें होर बी अस डिवैलपमैंट करागे। होई सकै इत्थै एह्दे बाद च मोटर बी पवै, फुहारा बी पवै, अग्गें नैटवर्क ऐ जेह्ड़ा सैकंड फेज पर, हैं, ओह् सब किश होना। टूरिज्म जि'यां हीरानगर बने दा, विजय बिकले ने बनाए दा, बस शुरुआत होन देओ, पैह्लें शुरुआत माड़ी होग नी, हट्टी पर इक गाह्क आवै ना, 10 रपेऽ बड़ा ते ओह् रोंदा पिटदा, तां फ्ही 10 गै रौंह्दे बडोंदे ओह्। इ'यां बुकनिंग शैल होई दी होऐ तां कम्म शैल चलै। में आखना चाह्न्नां कि साढ़ा सैह्योग सुभाष होरें, साढ़े जट्ट बरादरी देआली चक्क जिन्ने बी हैन, साढ़े एह् गणेश होंदे जेह्ड़े घर आह्ली पैंच ऐ, एह् बी बड़ा सैह्योग दिंदे न बचैरे गणेश होर। में पुच्छना मंगना फर्ज होंदा, अज्ज पुच्छेआ तां सानूं अलाटमेंट कापी मिली ऐ, उ'नें सनाया सब किश, साढ़ी समझ च आई गेआ। अस इन्ना आखना चाह्न्ने आं, मेल मलाप कन्नै कम्म करो, अग्गें कम्मै च होर बढ़ोतरी औन। जै हिंद, जै भारत।